कुरकुरे चाहिए थे मन्ने, दुकान पीछे रहगी। बावली नहीं होया करे बेटी, तू इस गाम की बहू सै, our new नहीं चाल्या करे, थोड़ा बहुत पल्ला भी कर ले। ए माँ, पल्ला कर लूंगी तो मन्ने दिखे किस तरियां का, ठोकर लागी तो पड़गी तो मैं। हाय, मैं बूढ़ी होगी। अर देख, इबी तो मन्ने भी घूंघट ना उघाड़या सगळियां में। तेरा मेरा फर्क है, तन्ने तो दिखदा रहवे, मन्ने थोड़ी दिखे इतना। हाय, तेरा तो नया तेवर सै, अर मेरी तो आंख बणे होड़ी सै। माँ, सारी बात छोड़, मन्ने कुरकुरा चाहिए, कुरकुरा ल्या दे। बावली ना हो, चल, प्रदीप पै मंगवाऊंगी, घर नै चल। तू झूठ बोलै, न्यू करदी करदी घरां पहुंच जाएगी, किमे कोनी ल्या के देवे तू। कोन्या झूठ बोलूं बेटी, तू चाल, गाल में ना बोलै घणी। हाँ, ना बोलै। शर्म तो कोनी आंदी होगी माड़ी ही भी, तू खुला मुंह चालै, अर मेरी माँ ओला काढ रही, सर पर टोकणी धर रही। अरे भाई, कोनी बेरा इसने, बालक सै या। क्यां की बालक सै माँ? तू या बात कोनी पूछदा, माँ ने कुरकुरे कोन दुआए मेरे ती। तू चल। आगे नै ले, इब दुआ दूंगा तन्ने कुरकुरे। के बात, खाऊं तो की, मेरा जी कोनी करदा। बालक रह रही है तू। तेरे सारे बालक लेण लाग रे। अरे फिर? मारिए ना छोरा। क्यां तै कोन मारिए? ना, बालक सै। अरे बालक सै यो। लाइट भी बेरा नी कद आवेगी, समझ में ना आती। ए, किधर थी? कॉलेज। कॉलेज का ढंग तक कोन्या तेरे? क्यों? बैग ना, किताब ना, सही बता। भाभी, बैग को लेके जाया करूं मैं? लाइब्रेरी में किताब मिले हैं, ओड़े ते पढ़ ल्यूं हूँ। एक्टिंग करने की टाल मार दे, सारी जाणू हूँ मैं। कॉलेज में मैं भी जा रही हूँ, मैं तो कदे ना न्यू गई। आप जा रहे होंदे ना, आपने बेरा पड़ता, लाइब्रेरी में किताब मिले हैं और ओड़े ते पढ़ा करें सारे बैठ के। तेज ना बोल इतनी, तेज बोल कर दाबण की कोशिश ना करे। भाभी, कोई खोट ना कर रख्या मन्ने, और जो खोट करेगा वो ही दबेगा, मैं ना दबूं। तेरा ऐसा टेटवा दाब दूंगी, तेरा समझ में भी नहीं आओगी। भाभी, एक बात बता, मैं तेरे आगे फालतू बोलूंगी, तन्ने किसा लगेगा? घणी मत बोले, मैं न्यू कहूं, काल ने तेरी काकी ताई न्यू कहवेंगी अक भाभी रांड थी, किमे ढंग का लखण ना दिया, जो तू इतनी बोलण लाग रही सै। बोल। क्या लड़न लाग रही है? देख ले, नाश करेगी घर का, इज्जत डबोगी थारी। कॉलेज का नाम लेकर हांडै गाल में धक्के खाती आ। भाभी, जुबान संभाल ले, भाई देख ले इब। छोरी, तू भी नू देख ले, बड़ी सै तेरे तै। ना। और तू भी नू देख ले, बालक सै या इब्बे। हाँ, तो बालक है, बालक ने सही राह नहीं लाऊंगी तो क्यूकर पार पड़ेगी? काल ने किमे उल्टा सीधा कर दिया, जब तू भी मेरे सर पर चढ़ेगा। सही राह ने गलत चालूंगी मैं। देख। तो समझाण का तरीका होया करे, तम एक दूसरे ने खाओ पाड़ू मत रहो 24 घंटे। हाँ, तो मैं समझाण का तरीका ही भी इसने बताऊं, या बतावेगी मेरे ते क्यूकर समझाया जाया करे। ठीक है, कोई किसी ने कोन समझांदा। कित जा रही थी तू? कॉलेज में जा रही थी भाई। पक्का है ना? पक्का है, झूठ क्यों बोलूंगी? ठीक सै, तो जा। गेल पड़ रही कती ये। एक बात बताऊं, तू इसकी सह लेगा और मैं धमकाऊंगी, उस चीज का कोई असर कोन्या होवे। तन्ने न्यू समझाणी चाहिए अक बेबे, तेरी भाभी की सारी बात मान्या कर, तेरी माँ वर्गी सै। मान लेगी, अगर तू प्यार तै समझाण की कोशिश करेगी तो, लेकिन जिस हिसाब तै तू समझावे है ना, नू कोई कोन माने। मन्ने इसा के गलत कर दिया? थप्पड़ मन्ने इसके मारे ना। Our new कहा करे, धमका खुरका तो माँ भी दिया करे, भाभी का धमकायोड़ा इतना बुरा लग गया, हैं? मैं आप समझा दूंगा, ना टेंशन लेवे। के समझा देगा तू? इसी तो एक वा ब्याह राखी, वा गाल देवाण लाग रही है, अर क्यां का कसूर कोनी। अर देख लिए श्याणा, गाल या भी देवावेगी। बस, तेरे तो घूम फिर के सुई अटक रही है। मेरे तो समझ में कोनी आंदा, के चलण लाग रहा है तेरे दिमाग में? सुई मेरे कोन्या अटक रही, मैं सारा ढाल की सोचूं, चुगरदे की, मेरी आ रही सै मर। किस बल चालूं मैं? धो ले ये कपड़े। लाइट कोनी आ रही, थोड़ी हाण में धोऊंगी। ल्यार लाऊंगी तन्ने। ठीक सै, कर ले किमें करे वो। इसमें तो कोरा रहा नहीं, सारे आ लिए। अरे गेहूं तो आ लिए, इसने घाम में गेरणी सै। तो मार तो दिया हाथ इब। हाथ इब मारे का कोई फायदा कोनी, घाम में सूख लेगी ना, जिद ऊपर का इस ढक्कन में का भीतर बड़ के दाऊं चीड़ साफ करनी पड़ेगी। चल तो कर ली ना, ला। इब्बे ना छेड़े तू, डट तो जा। ये डांगर पशु पूरे बांध देंगे ना, पाछे गेरांगे। किसे बल ना जीण देता, डांगर के आंट लगाओ सै बता, टंकी तो एक साइड में पड़ेगी। अरे यार खोला तेरे ते बेहुदी सै, टक्कर मारे बिना को रे चालदी चालदी। मन्ने किसकै टक्कर मार दी? अरे टक्कर मारण में भी घाट घाल इसके, तू मेरे गेली सारी हाण सींग फंसाई रखे सै। फिर तेरे तो टक्कर मारूंगी, ब्याही आ रही सूं तेरे तो, के भाज के पड़ रही हूँ? तो फिर जी ते मारेगी मन्ने। ओ। होगी गलती। बस आ ले। थोड़ी देर बालकां में खेल आऊं। ले, फूट गए मेरे तो जमा दाऊ बाग। क्या तो सारा काम करे मैं, जैसा जैसा तन्ने बताया नी, सारा कर दिया। बेटी, कंचा कोन खेल्या करे, भूंडी लाग्या करे उड़ बालक। अर बालक ना रह रही, तू ब्याही ठहरी हो रही सही में। भूंडी क्यों लागेगी? सारे टाबर खेलण लाग रहे, मन्ने कोनी खेलण देंदी तू। फिर वो तो बालक सै, के कहेंगे? अक देखिए, सोमबीर का बेटा की बहू कंचा खेल रहा है, किसकी बेइज्जती होगी? फिर के बात, एक बात बताइयो, बुड्ढा भी ताश खेल रहा है नी, कोई इसने रोका है? ले। बेटी, बुड्ढा कोनी, यो तेरा सुसरा सै, ओला पल्लत रहा करे सै। अच्छा है माँ। इब ओला करना पड़ेगा इस बुड्ढा का आगे। यो सही होया। या बहू भी तेरे बरगी आगी, दोनों मिलके कंचा खेल ल्यो इब। इतना ना बोले, तेरा ही जीजा लेके आया था रिश्ता। जिब तो न्यू कहा था बहुत सुधी छोरी सै, जिब तो ना बताई। अरे उसने के बेरा था छोरी इसी सै, न्यू तो भलाई करया था, छोरा भी आया था तेरा। देखी माँ, उरा आए पछे तो हम एक बार भी कोनी खेल लगे आण दी, मने खेल आण दे नी थोड़ी देर। बेटी, ये तो मन दे दे। सुन ना। ले, मेरी बात मान। देख, मैं तन्ने एंडी एंडी बात बताऊंगी। ये तो बावले बालक होया करें ना, वो खेल लिया करें सै। और उन्हें लोग बेरा के कहा करें, पागल है, अच्छा। बेबुद्धि के। हाँ, जो ये हाथ में लिया कर देखिए, आधी तो लैटरिन की भरी पड़ी सै। स्याणे पंचायती आए। अरे इन्हें तो देखिए आप ही खाना खावां, है ना? अच्छा। हाँ, ये नहीं खेल्या करते बेटी। तो फिर डिखर खेल लियो? अरे बड़ा बुझा, डिखर नहीं खेल्या करते, डिखर क्या लगाओगी? वो न्यू न्यू लंगड़ी लंगड़ी। ना, वो लंगड़ा हो जाया करे। न्यू कहा करे ठोकर लागी, लंगड़ा होया, कुणक पड़या, काणा होया। तो फिर के खेलूं माँ? मन खेलण को बहुत मन करे। तन्ने मैं ना कपड़े सिमणे सिखाऊंगी। कोई काम लगा दे। और डट जा। और क्या मैं इसने सेहरे बनाने लगाऊं सूं? लड़ो क्यों हो तम दोनों? लड़ती कोनी बेटी, इसकी आदत सै ना, यो बावला हो रहा सै, नुए खेल लिया करता यो। मेरी जो बावला है। ना, तू तो घणी स्याणी सै लाडो सा। अच्छा। और चा। ठीक है। हाँ। वो फालतू ना बोल्या कर एक तो बीच में। ए, फालतू कोई सा काम बताया कर, इसने न्यू लागे खेल सर काम का काम बन जाए। हाँ तो खेल, इब के कही है मन्ने, अब तन्ने मशीन सिखाऊंगी, चलाओगी ना, जिद खेल का खेल और सूट का सूट सिम जाएगा, और इसने सिलाई करनी आ जाएगी। हाँ, खेल का खेल। अरे ओ रांड, कोई 100-200 का पूर दे दिया नहीं, कोई बढ़िया कपड़ा दे दिया ना, उसका पल्लड़ सीम देगी या। पल्लड़ की तो बात छोड़, मन्ने तो दिन रात चिंता खागी। क्यों? रोटी मन्ने पोणी पड़े सै, अक दिन या गैस ने खुला छोड़ दे और तिल्ली दिखा दे, ले बैठा सारे ढूंढने। हाँ, यो काम तो या करे इसके सै। और मेरे तो एक समझ में हो रहा सै, इसकी भाभी तो बात करनी पड़ेगी कि मैं दिखाऊं इसका बुद्ध में बाड़े जा या कि मैं लखण लागे जा, तड़का वाही बात है, खिलाए का ना कोनी होगा, रुआए का ना हो जाएगा, या जल जाएगी, ऊपर तो यो और क्लेम देना पड़ जाएगा कि हमारी छोरी बाल के मार दी। तू ये बात मन्ने सिखाने तो रहन दे, इसकी भाभी तन्ने बतलाई सै ना, इतना इसका गेली रह कर, इसकी ख्यात राखी कर। यो काम सै ना मैं आपे कर लूंगा, और यो काम बन गया ना जान कोई नुकसान कर दिया, तो बस फिर बात बड़ में ही कोनी आओगी। जाऊं सूं, वो तो गली में ही खेलण लग जाएगी। जा, संभाल ले। संभालूं सूं। कड़े माथा लागे सै, सारे एक से हो गए। बन गया। पेड़ी और चढ़ा दूं। खा लिया भाई खून। या पेड़ी। चंपा। हाँ। के करण लाग रही बेटी? घर बनाया माँ मन्ने। ए बेटी, यो घर कोनी हुंदा, खड़ी हो एक बार। देख कितना एंडी है। हाँ। नीचे कमरा, ऊपर चुवारा। घणा बढ़िया बना दिया बेटी ये तो। मैं न्यू कहूँ थी, चल रोटी पोवांगे और चूरमा चूरांगे। देख भी माँ, पूरा घर बनाण दे मन्ने, जिस तरह बचपन में बनाया करदी, फिर लुक मिचाई खेलूंगी मैं। ओहो, मेरे तो जमाए उघड़ के। के पड़ गया? ए बेटी, किमे कोनी पड़या। मैं न्यू कहूँ थी, मन्ने तो काम सै घणा है, और तू खेल ले। ठीक है, मैं थोड़ी देर में आपे आ जाऊंगी। ठीक सै, आवै तो आज ही, ना उरे रहिए। लो जमाए। मैं भीतर लुक जाऊंगी, किसी ने पाऊं भी कोनी गी। टोए जाइयो जी। कौन खा रखा इस पट्टा ने भी? ले हर जब उतर जा। ए भगवान। भाभी। क्या बात है? चिल्लाओ क्यां तै है? पट्टा चढ़ाण लग, तो दिखती कोन्या मैं? लेकर आगे आगे खड़ी होगी, जो काम देख आई थी वो कर लिया? वो मैं पाछे करूंगी, मैंने न्यू भाई धोरे फोन दुआण की कह देना है। क्या करेगी फोन का तू? तू करेगी के फोन का? मेरे ते न्यू बता दे एक बार। भाभी, फोन में पढ़ाई होवे है और मेरी सारी सहेलियां धोरे है। तेरी सारी सहेली तो भाजेंगी, तू उनका गेल्या जागी। भाभी, किते ना भाजदी मैं। एक मिनट रुक जा, चंपा का फोन। हेलो। हेलो। हाँ चंपा। चंपा कोनी बोलूं बेटी, मैं तेरी मौसी बोलूं सूं। और ठीक सो बेटा? हाँ मौसी, राम राम। ठीक सो आप? हाँ, हम भी ठीक सां। हाँ, मैं भी ठीक सूं बेटा। और बालक बच्चे ठीक सै ना? हाँ, सब राजी खुशी मौसी। तम बताओ, चंपा ठीक सै? बेटी, चंपा तो ठीक सै, फेर हम ही ठीक कोनी लाडो। के ज्ञान मौसी, हारी बीमारी तो नहीं होगी किमे? बेटी, हारी बीमारी कोनी, वो कह्या करा हाड फोड़ खसरा लिकड़ रहा सै, ना तो वो खाट में पड़न देंदा और ना वो काम करण देता। अच्छा है मौसी, फिर बढ़िया डॉक्टर के दिखाओ। बेटी, बढ़िया डॉक्टर तो तै सै म्हारा नाम की तो, जै तू आ जा अर जै समझा जा अपनी नणद ने, तो बेड़ा पार हो जाएगा लाडो। ना तो न्यू सोच ले, मेरी तो जिंदगी झंड हो रही सै जमा। के कर दिया मौसी इब इसने? के कर दिया बेटी, कदे तो घर बनाण लाग ज्या सै, कदे कंचा खेलण लाग ज्या सै, कदे बिज्जो बांदरी खेलण लाग ज्या सै, के के गिणाऊं तन्नै मैं। ए मौसी, के करूं, मैं तो आई ना, जबकि या इसी ए सै। अर जब मेरी सासू जीवै हो ना, तो सारी बात उस पै आ जाए। इब सब मन्नै कह सै, बता इसमें मेरी के गलती सै? मैं तो इस छोटली नै भी समझा समझा के छक ली, अर उसनै भी न्यू ए समझाया करती। बेटी, तू समझा जाएगी ना, तेरा फिर भी फर्ज सै, तू उसकी भाभी सै। फर्ज नै कड़ै मानै है मौसी, फर्ज मानै है तो सारी ना बात ठीक थी। बेटी, तेरे पै समझाई जा ना, तो आके समझा दे, अर ना तो मैं आड़ै तै बस में बिठाऊं सूं, अपनी नै संभाल लिए ओड़ै। ना ना मौसी, किसी बात कहण लाग रही सै, मैं करूंगी, थारे बेटे तै बात करूंगी। अर काट गई। ये उलाहने ल्याओगी तू भी, ये उलाहने ल्याओगी। नाश कर रखा है तुमने ढूंढ का कती, मेरी भी बेइज्जती करवा रखी सै। एक तो उस खप्पर भरणी नै करवा रखी है, अर तू भी न्यू बेइज्जती करवा, जी तो शक्कर तो सूंड तार दूं मैं डंडा गेल्यां। खप्पर भरणी रांडो, ये पट्टे नै चढ़ा दे। रे भाई रोई, यो के करया सै? देख, इसमें भी न्यू फूकण लाग रहे हैं। अरे, फोन किसका सै? यो वो दे के गया था, बोले थोड़ी देर देख ले तू इस फोन में। जै थोड़ी देर ना आंदी तो इस ढूंढ कै भी आग लगाई पांदी है ना। आग क्यों लगाऊं थी? मैं तो इसमें चालै था, उसी ढाल करूं थी। हाँ, तो इसे ढाल इसमें करे है। तू छो में ना आवै, देख धमकावै ना, मेरा दिल कच्चा है, डर गई मैं। तो डर गई बेटी, रुपये कोनी फूक्या करै सै। किसने सिखा दी तेरे तै या बत्ती लगाणी? मन्नै के बेरा, इसनै पूरा तो बळण दे। के रोळा हो रहा सै? यो देख, 500 रुपया का आग लगा दी, फोन में देख के फूक्या सै। फिर इसनै दाऊ ए बळ लेण दे रे, इब के चालै सै कढ़ाई? तो फिर यो गांधी जी तो बचे रहे हैं इसमें। ले, इसनै मैं उड़ा दूंगी इब। या गांधी नै छोड़ इसके, बांदर सेना सै या, माचिस ना दिए कर इसनै, नहीं या कोई न कोई तेरे धोतना में भी आग लगाई पाओगी। सही बात है, लगा के देखूं बाबू? मैं तो बाट देख के आया सूं, वो बाहर सुधीर बैठा था, तन्नै चा की घूंट की कही थी। मैं बेरा ना के रामायण छेड़ दी, भीतर तो जोर जोर के बोलते सुणे थे। रामायण के छेड़ूं थी, बताण तो लाग रही सूं, आग लगाण लाग रही थी, भाज के छुटवाया, हाथ भी बळ गया मेरा तो आधा। अरे तो तैं उड़ै फोन करया सै कोन, तन्नै मैं न्यू कही थी इसकी ख्यात रखे कर, क्यों तू इसके हाथ में पीसे दे थी, क्यों इसनै फोन द्यो थे? मन्नै को फोन दिया ना, उतरा बुज्जा काट के गया सै रांद सारी। ए माँ, इसमें एक वीडियो और दिखावै था, गळ में रस्सी घाल के पेड़ पर लटक रहा था और उसनै बचाण खातर निरे पक्षी आ गए। ला, या कोई न कोई फांसी और खागी, जेल बनाएगी। ले क्यों, मन्नै और देखणी है इसमें। पकड़ ले यो। यो टिंगर भी कोनी है। फिर देगा नहीं। फोन चाहिए मन्नै, फोन। इसमें किमे कोनी आंदा बेटी। आवे क्यों कोनी? कितनी बार देख ली मन्नै। तू पागल हो जाएगी इसमें सौदे देख देख के। इसे बावले बावले सांग आवैं सैं इसमें। आण दे, उसनै बताऊंगी। ले, तू बता दिए बेबे, उसकी फांसी फिट करवाई ओड़ी, म्हारै कोई दिक्कत कोनी। टेम खराब ना करे, जितनी तावळ हो सके ना, उतनी तावळ इसकी भाभी नै बुला ले। अरे मन्नै कह दी थी के तो आ जा अर समझा जा, ना तो मैं इसनै बस में बिठा दूंगी, अपणी नै संगवा लियो फिर उड़ै ही। हाँ, बस में बिठा देगी, न्यू अगले छोड़न कोन दे उड़ै। क्यों? ठीक सै, दिमाग तो खराब करे ना, चा की घूंट बना। अरे तो बनाऊं सूं लोग, क्यों तन्नै पागलखाना में छोड़न जोगी कर दी। रसोई तो ओड़ै सै, देख कड़ा। रुक उड़ै, कित जागा? भीतर। भीतर ना पाछै बड़िए, पहले मेरी बात सुन। सुणा दे, के कथा सुणाओगी? ट्यूबवैल नै जमा गात तोड़ दिया आज तो। गात तो जब टूटेगा, जब तेरी बेबे आड़ै आके बैठेगी। कुण सी बेबे आके बैठेगी उरै? जो गाड़ राखी वा, या तो आड़ै सै, या तो लिकड़ै कोन्या सै जिसी। पर किमे बात सै वा बता दे ना। मौसी का फोन आया था अर वा बताण लाग रही थी, बेबे कदे तो कंचे खेलण लाग जा सै, कदे माटी के घर बनाण लाग जा सै, कदे बाळकां में खेलण लाग जा सै। न्यू बता दे, वा खेलण की रह रही है के? घर कोनी बसाणा उसनै, हैं? एक बात बता, जब अगले छोड़ देंगे अर आड़ै आके उसका छापा हो जाएगा, तो के म्हारी इज्जत रहेगी? अर क्यूकर वा पूरी जिंदगी आड़ै काटेगी? तो इब करणा के है, नू बता। जा, उन्नै जाके समझा आ। मैं जाऊं? और कुण जागा, भाई तो तू उसका। देख स्याणा, न्यू पार पड़ै कोन्या। जब थोड़ी घणी आपां उसनै कह आवांगे ना, उसकी बुद्धि में बड़ेगी बात। अक तू सांसरै आ रही है, अर किमे काम धंधा ढगा ले, अर जब दाब साब कतिए नहीं रहेगी, तो न्यू ए रहेगी फिर वा। जै तन्नै अगले की इतनी ए दया आवै है ना, तो एक काम कर, तू ए जा आ, मैं कोन जांदा। तेरे जिसा भाई तो होणा ही नहीं चाहिए। इब उसनै थारी मदद की जरूरत सै। बचपन में तो थमनै उसका इलाज करवाया नहीं, अर इब उसकी दुर्गति होंदी हांडण लाग रही सै। और मेरी बात सुन ले, भुगतणी वा आखिर में थमने ही पड़ेगी। मेरी बात सुन ले, उसकी मदद करनी है, उसने देखनी है, संभालनी है, ओड़े घणे जणे हैं, इब वा उनकी सै, वे आप देख लेंगे उनने के करना है। कहण लाग रहा सै, तमने तो पैंडा छुटवा लिया, इब अगले क्यूकर भुगतो, न्यू पार पड़ जाएगी? किमे टूक पाणी बणाया सै कोनी? के टूक पाणी बणा दूं, जो बात थी वो तो सुणदा ए कोन्या। अरे सुन ले यार। लाग रही सै। जब तक नी बता दिया किमे कोनी इनका बात का समाधान है। अच्छा, किमे ना सै तो जा बड़ जाओ बरे में। तो खाण का तो ल्या दे किमे। ल्याऊं सूं। हो रही हूँ उसर सिंडी। चल, टुक, टुक, टुक। भाज ले, भाज ले जल्दी। पीछे रह जूंगी मैं। चल, चल, टुक, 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 टुक। है। छोड़ दे इसने, के बहम कर रही है? पागल है के तू? घोड़ा चलना रे, तन्ने बैठना तो पीछे बैठ जा। घोड़ा कित सै? यो घोड़ा पर बैठी मैं, तन्ने दिखती कोनी। एक बात बताऊं के, यो घोड़ा रेस्ट कर रहा है, बेचारे ने सो जाने दे, क्यों इसके कान पाड़न लग रही है? कित ना सोवे, सब दिन रात में सोवे तो है यो, इब तो चलना चाहिए इसने, चलता कोनी देखिए। 20 किलोमीटर चल पड़ा बथेरा यो। 20 किलोमीटर? और तन्ने घणे किलोमीटर काट दिए, राजा। नीचे उतर भी। पीछे कोन बैठे? ना, बेचारा मरे जागा, कितना कमजोर है यो। किमे कोनी मरे, घोड़ा पर बैठ के चलना चाहिए, चाहे दो आदमी बैठ जो, चाहे चार आदमी बैठ जो। ना, हिसाब तो हिसाबे हो है। ठीक सै, तू के पागल थोड़ी है? बांध दूं? हैं? बांध दूं? यो उरे खड़ा रहने दे, बांधने की जरूरत ही कोन्या। ठीक है, तू इतना रेस्ट कर, मैं ही भाई। चल, के था? न्यू कहूं था, माँ न्यू कहवै थी, तन्ने उसका नोट का आग लगाई दी थी फोन में देख के ना। इस तरह की वीडियो देखण खातर थोड़ी दिया था फोन मन्ने तेरे ती। मैं तो तेरे ती भजन सुणन खातर दे के गया था। वो राम नाम का भजन ही चालै था, मेरी आंगली लाग गई, वा वीडियो लिकड़ आई। चल कोई बात ना, लिकड़ आई तो। बाकी आगे तै फोन में जो किमे दिखावै ना, उस तरह ही तू ना करया कर। कदे न कदे तू जान तै मर जाओगी। मैं मर जूंगी? और के, इब वो तो बेरा नी के के दिखा दे, पहाड़ पर तै कूददे दिखावेंगे। कदे किमे हो जाएगा, इब वो आग तू नोट के लगावै थी, वो आग तेरे में लाग जांदी, तो कुण बचांदा फिर? सही बात कह तू, मैं तो मर ही जांदी, पर मैं किसके गेला खेलूं अर किस तरह घोड़ा पे बैठूं अर? हाँ, तो जिदे तो इन फोन वाली बातां पे जाया ना कर घणी ही, ठीक सै? बस तू भजन भजन सुण्या कर। ठीक है, तो इब दे दे फोन। ना यार, इब तो फोन कोन्या मिले। क्यों? काम कोनी करूंगी नी मैं। यार, माँ घणी लड़ी मेरे गेल्या, ठीक सै, खामखा ही घर में जूत बाज्या रहेगा तो अच्छी बात कोन्या है। बा तो मेरे गेल्या भी घणी लड़ी, तन्ने बेरा कितनी सुणाई माँ ने। कोई बात कोन्या है, अपनी माँ है ना, अर माँ तो कह दिया करे बेटियां ने। न्यू थोड़ी धमकाया करे, मन्ने कंचा गोली मंगवाई थी, ल्या के कोनी देई। कंचे तो घणे पड़े हैं यार। फिर देवे तो कोनी, बगा दी सारी। कोई बात कोनी, आजा मैं ल्याऊंगा। पक्का? हाँ। कितनी ल्या के देगा? घणी है, सारी ल्याऊंगा मैं। तू खेलेगा मेरे गेले? आहो। के करण लाग रहा है? हवा कोनी बणाओ, यो पंप खराब हो गया। इसने तो छोड़ दे, नलके आ रहे थे, चलाई सै मोटर? ये कुएं में कहा गई? ले, मैं न्यू कहूं सूं, सारा है भाई, आड़े तो कुणबा खून पीण ने खड़्या हो रहा है। यो नलका आवै ना जी, फरड़ फरड़ बोलै सै, अर लोगां की मोटर चलती कोनी सुणी, तन्ने लगा ले, यो बोलता कोनी सुण्या, तो मोटर तो सुणी होंगी। अरे बेरा कोनी कइयां करूँ, समरसी सै, ऊं भी चलाई जा सै, मैं मखा किसी समरसी चालै सै। तू आड़े बटेऊ कोनी आ रहा, थारा गाम सै यो, अर तन्ने न्यू बेरा किसका नलका है अर किसका समरसी सै। क्यां की ख्यात राखूं, मैं मखा यो पंप ठीक हो जा अर ना उस रेहड़ी में भर के हवा, अरे हरियाई पर रोटी काट के ल्याणी थी, बता क्यूकर ले जा। तन्ने तो खाली टाइम पास तै मतलब सै और किमे मतलब कोनी। घणा माथा तो मारे ना, क्यों पाणी खातर रोवै, टैंकर गिरवा देंगे। ओहो, छोरा तो कह सै बोल्या मैं उसने दवाई दिवा दूंगा, बाप कह सै मैं टैंकर गिरवा दूंगा। अठन्नी घर ने धर राखी सै के खर्चण खातर? थारे कद मांगण गए थे? म्हारा काम तो म्हारे ताईं ही चालेगा। भूल गया गेलड़े दिनां ने, साटी तो म्हारे खेत में तै पाड़ के ल्याया करते, आज मारो बातां धर धर के। अरे जिद ऊँटां के साधन होण दे, थारे जामै साटी, म्हारे तो होए कोनी। बाबू, मैं न्यू कहूं था, उस तो बाणिए तै बात करके ना, और 2 लाख रुपये ले ल्यां उस पे। ओहो। 2 लाख का के करेगा इब? सरसम बेच के दे देंगे। बहू का इलाज कराओगा? मेरे तो सुन ले, यो तो कई देर में बताओगा घुमा फिरा के। 2 लाख क्यां में लाग गए थे? बाबू, इनका हॉस्पिटल स्पेशल हो है। ठीक सै, उड़ै वो के बेरा 5-10 दिन खातर राखें भी के इसने। और के बेरा मैं बीच को फेर ले जाणी पड़ जाए, और जाए जो एक एक दो दो दिन रहना पड़ जाए, वहाँ थोड़ी बहुत सिखाऊं भी के, समझाऊं भी के, और गोली दवाई भी चलेंगी। हाँ, भाई। हाँ, छाती के तले पहले बूझा सुआओगा ये तो रुपया का ल्याके ने, और फिर लगाई जागा आराम तै। अरे तो मेरे करम फूट गए, लुगाई भी स्पेशल आगी, छोरा भी स्पेशल जाम गया, बहू स्पेशल आगी, उसका हॉस्पिटल तो स्पेशल होना ही था। बाबू, मजाक नहीं बनाया करें किसे का भी। हरी बीमारी किसे में भी आ सके है। तेरा भी एक शरीर है, अरे यो सांस चल रहा है ना, अर यो शरीर इतना ठीक ठाक सै, इतना इतना बढ़िया लागे है, इसमें कोई दिक्कत होगी ना, फिर तन्ने भी दूसरे का सहारा हो जाएगा। अरे या बात तो मैं समझाणा चाहूँ हूँ, जिस चीज ने तू मजाक समझे है, मेरी क्यों रेल बना दी? यो कर्जा कड़े तै पाड़ूंगा मैं? कमा लिए के बूढ़ा हो गया, धरती में टिक रहे हैं, दे दे तेरे जाम ने पैसे चाहिए सै। मन्ने 16 साल का लगा लिया, हाड बेच दे मेरे, या कसर रह रही सै। करड़ा काम हो गया। जै इब और कोई दिक्कत हो जाए रिश्तेदारी में, उस खातर 5-4 लाख रुपये करने पड़ जावे, तो के तू बाबू नाटेगा, करके देगा ना? अरे बात तो इमरजेंसी हो सै, इसने को दिन उरे कोई छोटा हॉस्पिटल में दवाई दिवा के देख ले, के बेरा आड़े आराम हो जा। पर नहीं, पहली ऊपरली सीढ़ी पर जागा तो छोरा। पागल थोड़ी है, सो हॉस्पिटल ते ही। बस समझे कोनी, समझा जाएंगे आके ना, मान जाएगी। इसी समझाण वाली और नहीं तो यार नौबत ही कोनी है। माँ, कोई किसे तै समझाए तो बात कोन्या माने, थोड़ा बहुत तो ट्रीटमेंट चलेगा, ठीक सै। हाँ, तो मन्ने बेरा सै, रोहतक पीजीआई में लेके जागा, है ना? तो और के करूँ भी कि मैं, ये मन्ने इसकी बात बता, ये घंटा याद रखे, घंटा पाछे भूल जाए है। फ्री की पर्ची कटे सै, और ले जाइए राशन कार्ड और दिखा लिए उसते। भाई, यो करड़ा काम हो गया थारा तो। प्राइवेट में ले जाऊँ सै, सरकारी में कोन दिखाऊँ। कार्ड बन रहा होगा, पूछ लिए इसकी भाभी ने फोन करके ना। उनको कार्ड भेज दो, उस पे इलाज करवा ले भाई, इतने इतने रुपये ना आवे नहीं फूकना है। इबन तो कह दी, ट्रीटमेंट बहू का के चलेगा, मेरा चलेगा, क्यों यो तो उड़े बैठा फूकी जागा, और मैं उड़े लोगां कन मांगियो और फिर कमा कमा के धारियो। ठीक सै, मन्ने तो ऊपर तो काम की भड़क है। अरे जा, यो किमे तो पंप दुखी कर रखे सै, खेत में जाना था ना। तो मेरे सिर में मार ये खोले और भूखे रहेंगे। वो रोटी लेने वाली चीज मैंने 20 बार कह लिए, बाटें ठा के घेर दे, मेरे दांत तुड़वा के मानेगा यो माणस। क्यों बहू, तू सै के मैं सूं, मेरी बेटी सब की शान मेरे पे दिखाओ सै। न्यू कर, मेरे धोरे तो ये रुपये बने हैं बेबे। तेरी पसंद का जो फोन हो, वो अपना ले आइए। मेरे पे गल्ला गल्ला कोनी हांड्या जा। ठीक सै भाई, इतना में तो आ ही जागा। हाँ, वो तू देख लिए। मैं न्यू कहूँ मत ना बिगाड़ इसने। एक जगह तो मैं जाण लाग रही हूँ और इसके गेले फिर न्यू धक्के खाणे पड़ेंगे मन्ने। क्यों खाणे पड़ेंगे? जो करीब न्यू खाण लाग रही हूँ। तो तू है वो आपे हो रही है सरसिंडी, जा मुंह ठाए, मैं तो नाट्या था मत जावे। तो तेरे नाटे तै काम चाल गया, मेरे नाटे तै काम कोन्या चाल है। मेरे तो 70 फोन आवे सै। बता मैं के करूं, अगला का भी जीना हराम कर राख्या सै। इंसान धोरे ऑप्शन होवे फोन ना ठाण का भी। तू तो वो काम कर रहा है, नाट्या और कर्जा पाट्या, तेरे तो नाटे काम चाल गया, मेरा तो कोन्या चाल है। मैं तो दोनों फर्ज निभाणे पड़े हैं, माँ का भी और भाभी का भी। जद निभावे है तो रोण क्यों लाग रही है? बढ़िया ढाल निभा, जा। भाभी, मैं भी चलूंगी तेरे सेती बाजार ते ही। माटाडोर ले रही हूँ मैं, बस में जांगी धक्के खाती। फिर या तेरे हो बैठ के जागी, बस में बिठा लिए गल्ला है। क्यां तै बैठा लूं मैं, इसने देख के भी राजी कोनी, मेरा ऊं लहू फूकेगा, इतने रुपये फूक दिए इसके हाथ में। वो तेरे ती कहूँ स्याणा, चाल दोनों जने चलेंगे, तगाजे ते उल्टे आ लेंगे। जा। घणा गंदा माणस है। भाई। अरे छोरे ने तो ले जा। तू चाल ने। तू चाल। ना बेबे, अपना बस की कोनी। जा तो गल्ला गल्ला ले, उसे बस में बैठ लिए। ले, पाणी पड़वा तो लिया है मकान, इब तो मिनती करके ही नहीं भरण दूंगा। मेरा बनना आ गया तो गाले को रह रही, बता, या गाल कितनी चौड़ी थी। बाबू, तीन चार जणे धोरे जा आया जो मेरी उठ बैठ के थे, लेकिन ओड़े पीसे की बात बनी नहीं है। उनने कोई कंडीशन धरी है और उस कंडीशन पर बाबू मैं पीसे ठाऊँ कोन्या। तेरे तै बूझूँ हूँ आखिरी बार, बता मेरे पीसे की मदद करेगा अक नहीं? बेटा, इब भी ठीक कहूँ सूं मैं, तू गलत बस की टिकट कटाण लाग रह्या सै। बाबू, मैं कौन सी बस की टिकट कटाऊं चाहे ना कटाऊं, वो काम तेरा कोनी। मन्ने अच्छी ढाल समझ है, मन्ने के करना है, के नहीं करना। बस मन्ने थारे ते एक बात कही है कि मन्ने पीसा की जरूरत है, थाम मेरी मदद करोगे कि नहीं? अरे कोनी दूं पीसे मैं। अर जब तन्ने इतनी समझ सै, तू छह जगह धक्के खाया, न्यू दिमाग को लगावे, पीसे क्यों कोन दे लोग तन्ने? पीसे तो बाबू 1 घंटा तै पहला मिल जाएंगे। लेकिन उनकी जो बात सै ना, उन बातां तै मैं सहमत कोन्या, क्योंकि कद्दे भी कोई भी चीज होई हो, चाहे कोई इंसान होया हो, अगर वो कंडीशन पर चालेंगे ना, तो कद्दे भी कामयाब कोन्या होवे। कंडीशन तो कद्दे भी टूट सके है। आगले बावले कोनी तेरली ढाल, स्याणे सै वे, उनने न्यू बेरा सै, तड़के बीमारी पे पीसे लगाए दिए, यो तारेगा कड़े तै, वो पहले आपका काबू साचा करे हैं। आपकी पूंजी ने खो के कोई राजी कोनी। बाबू, तेरा बेटा कमजोर कोन्या, 6 फुटा फिजिकल फिट सै, बड्डे खोद के भी रुपये तार देगा, इतनी ताकत सै मेरे शरीर में। बड्डे खोदी बेटा घर बसे करे सै, कर्जे कोनी उतरे करे सै। ये अस्पताल तो बड़े बड़े तिपलिया काट दे, तेरी तो औकात के है? कोई बात कोन्या, थारी देही बढ़िया है नहीं बे, और मैं तो मालिक तै यह अरदास करूंगा कि तम ठीक ठाक रहो, लेकिन थारे में कोई दिक्कत होगी ना, फिर पूछूंगा तमने। अच्छा, तू मतलब या धौंस दिखाना चाहो सै के, मतलब आज मैं तेरी मदद करूंगा तो तू बुढ़ापा में रोटी भी देगा, बीमार हो गया तो दिखावेगा, नहीं तू मेरे लोग को लग। या मेरी घरआली है, और इसकी देख रेख करना और इसका इलाज करवाना मेरा काम है। अरे वा चीज तो हमने भी दिखै सै, कोई थोड़ी मोड़ी बीमार हो, सही बहू हो तो हम इलाज करवावां। अरे इसका के इलाज सै? सही कहता कोन्या बाबू, थोड़ा मोटा दिमाग होगा, इस चीज सिखा को रखा काम है, ठीक है। और कमी की सै, तू न्यू बता, कोई और दिक्कत हो ना आदमी की ठीक हो जा, मोटा दिमाग कदे किसे का ठीक होंदा देख्या सै? ठीक है तो बाबू, तन्ने फाइनल कह दिया कि रुपये कोन्या मिले। मन्ने तो उस तै मोटा दिमाग तेरा दिखै सै। क्यों, तेरे म्हारली बात समझ में कोनी आण लाग री? इब मैं रुपये कुकरे भी लेके आऊं चाहे, थमने कोई मतलब नहीं होना चाहिए। बेटा कड़े हैंड ले, कोई दो आने कोन दे। बाप थोड़ी सै यो, चार बार गिड़गिड़ा और दे देगा। बणती क्यां तै कोनी? के करेगी उरे? ले बनाइए। गुत्थी बनाऊं मैं, कंचा खेलूंगी। उरे कोन्या बण्या करे है, अर ना उरे कंचे खेले जावे। क्यों कोनी खेले जावे? मैं तो शुरू की खेलदी आई हूँ। यार, तू कच्चे में खेल्या करदी, जड़ै बालू रेत होया करदा, ठीक सै, अपणा प्लाट में खेल ल्यांगे, छोड़ उरे, छात नै ना पाड़ै। मैं इसका मोरा करके छोड़ूंगी। यार, बारिश हो जाएगी ना, तो दिक्कत हो जाएगी, सारा पानी नीचे जाओगा, और जो बेड तेरे भाई ने दिया ना, वो सारा बेड बारिश में भीज जाएगा। अच्छा। कित सोवांगे फिर? अच्छा, या बात है के? फिर तो कोनी बनाऊं मैं, छोड़ दे। मैं तेरे ते एक बात करने खातर आया हूँ, मेरा कहना मानेगी? और के, तेरा तो कहना मानूंगी, तू मेरा पति नहीं है? अच्छा। हाँ। देख। जो भी बात कहेगा नी, सारी सुनूंगी ध्यान ते। चल, हॉस्पिटल में चलांगे। हॉस्पिटल में? ओड़े क्यों? मैं कोनी जांदी, बड़े बड़े डॉक्टर पा, बड़े बड़े सुए उनकने। किम्मे सुए साए कोना पावां, बेरा है। मैं तेरा दिमाग का इलाज करेंगे। मेरा दिमाग का? मेरे के हो रहा है? सही हूँ मैं, मैं कोनी जांदी। चल ठीक है, तो वो दिमाग का इलाज कोना करें तेरे ती, मतलब माँ सारी हाण ताने दिए जा है ना, छोटी है, छोटी है, तो वो तेरे ती हाइट बढ़ाने की दवाई दे देंगे। वा तो ले आओगी ना, लंबी हो जाएगी ना, और फिर मेरी गेल्यां चलदी सुथरी लगेगी तू। मैं घणी लंबी हूँ, तेरे जितनी हूँ मैं, झूठ ना बोले, बिना काम का बुलावे तू मने। चल तो एक काम कर लिया तो फिर बाजार में चलांगे। हाँ। ठीक सै। या बात तन्ने ठीक कही। ओड़े के दवा होगा? कुरकुरे। कुरकुरे भी ले लिए। चिप्स लेऊंगी, कुरकुरे कोन लेंदी। अरे एक बात बताऊं के, बाजार में नई खैरी है, बढ़िया गंडे का जूस भी प्या के ल्याऊंगा तने। हाँ, या बात ठीक है। मेरी माँ घणा ही प्याया करदी मने, चार चार गिलास पी जांदी मैं। तेरी माँ प्याया करदी? हाँ। तो चिंता ना करे, ये भी आज जिम्मेवारी मेरी है। कै गिलास प्याओगा? जितने तू पीवे उतने पी लिए। सही है, अब्बल सारा पी के आऊंगी, गेल्यां भी ल्याऊंगी घरां, ल्याण देगा? हाँ तो कोई दिक्कत कोनी, ले आइए तू। चल ना इब। चल। आजा तू। ठीक है। यो। पड़ा रहने दे। कट गई। के करना है यो? कट गई। पंगा तो कोई काट्या करे? तेरे बाप दादे यही लखण दिए है के? बेसुरी किते की। जी दे सक रहे, पेट में दर्द, जोड़ घेर दी तने। मारे क्यों है तू मेरे? ले लो। और कर। क्या हो रहा है? क्या कट? मौसी। क्या की मौसी? नाश करके तो रख्या सै। अट्ठा कट्ठा सो रहा था। कौन से जन्म का बदला काट्या, नू तो बता दे मन्ने। सत्यानाशण है। तू गंदी है। मैं न्यू उतरा टेटुआ दाब दूं मैं, इब तो आ रही है या। चंपा, न्यू ना कहा करे ना, माँ सै तेरी, न्यू नहीं कहा करे। हाँ, माँ। माँ, मैं तो मारे कोनी मेरे, गंदी है या। ना, माँ ने न्यू ना कहा करे। बोलो ना, देख ले इसका। गलती मान। ना, कोनी मानू। छाती में रात भर राखी सै ना मेरे, ले जा अपनी टूम ने, मन्ने ना चाहिए इसी बन्नो। कोई बात ना मौसी, न्यू ना कहा करे। देख, मैं बागी ना, मैं समझाऊंगी चंपा ने, अर मान जाएगी या। या ना माने क्या है भी, चाहे राम उतर के आ जाओ नीचे। और तू आगी ना, या सही सलामत सै, इसने ले जा और सामान चाहिए तो वो भी बता दे। हाँ भाभी, मैं चलूंगी तेरे गेल्यां, इनकन कोनी रहना। ना चंपा, देखो तेरी बात। चली जा, चली जा, भला करेगा तेरा भगवान है। उतर जा, म्हारे सिर तै बोझ है। ना चंपा, देख, न्यू नहीं कहा करे। मौसा राम राम। राम राम। आ ही गया वो। दिखदी कोन तन्ने आई होड़ी। ठीक सै भाई, आ गई ना, तू इन्हें ले जा। देख यो बुड्ढा भी के कहवे। बुड्ढा ना कहा करे, बाबू सै तेरा। सही कहूँ सूं, हमने कोई इनको यहाँ जिंदा न फूकेगी, अरे हमने मरना कोनी। देख, हम इसा कोई खोट कोन करया था थारा। देख मौसा, तमने तो खोट ना करया था, पर इसमें म्हारी भी के गलती है? थोड़ा मोटा दिमाग सै, समझा बुझा। गलती क्या कोनी, झूठ बोल के ब्याह दी। अरे न्यू कौन सा मोटा दिमाग है, मोटी परत जिम रही है इसका तो चार चार आंगल की, अर वा ना उतरे पूरी जिंदगी। मैं समझाण लाग रही मौसी। के समझाओगी? मन्ने नू लीले कर लिए समझा समझा के। अरे इसका ना कुछ भी असर है। तो मौसी धमका उड़े ले जा, उड़े समझा लिए। राम राम जी। राम राम। ठीक सो? हाँ। के बात होगी? बात क्या होती? आ रही है, इसका गेला करांगे। हमने ना राखणी आफत है। बतेरे दिन झेल ली भाई, या ना सुधरे, न्यू रह गए बोला काट है। किसी बात करण लाग रही माँ, तेरे ऊपर बोझ कोन्या बणन दियूं इसने। तड़का ही लिकड़ा है भाई, सारा दिन मैं झेलूं सूं, बोझ तेरे पै होई कि मेरे पै होई? इन्हें न्यू कोन बेरा, रात ने भी सोच की सोणा पड़े सै, जिंदे पावांगे कोनी, के बेरा के कांड करेगी। बाबू, किम्मे कांड कोन्या करदी या। अच्छा, छह बार तो मेरी सूते ही खाट मूधी मार ली, गोडे फोड़ दिए। कोई बात मैं खेल लूं थी बाबू। ले। खेल खेल में जी लिकड़ जाएगा म्हारा तो। और ना। मारेगा। क्यों मारेगा? माँ ने भी मारे। हाँ, तो फिर गलत काम करेगी तो पिटे तो गी ए चंपा। जितना मौसी का हो ना, तो बस उतना ही काम करया कर। अपनी औकात तै कुछ काम नहीं करेगी, बता। मानेगी ना मेरी? हाँ। हैं? भाभी माँ हूँ ना तेरी। हाँ। जुकर मैं कहूंगी न्यू करेगी? या भी तेरी माँ है, जुकर या कहवे न्यू कर, एक भी काम अपने दिमाग ते नहीं करेगी। भैया, तेरी ढाळ नी, आराम ते कोनी बोले, देख कितनी जोर जोर ते बोले। ना, बोलेगी। मौसी, थोड़ा प्यार ते समझाया करो। बेबे, मेरा तो बोले न्यू सै डाकण बरगा। जै इसने या बात न्यू लागे सै ना, तो फिर अपनी टूम तेरे हाथां में सौंपूं सूं, ले जा तू। देखो जी, मेरी बात सुनो, मेरे माँ बाबू जो किम्मे कहण लाग रहे हैं, इनती कहण दो। इनका हिसाब तो ना तो मैं चालूं और ना मैं इसने छोड़ूं। इसका हाथ पकड़या था पूरी जिंदगी साथ निभाण खातर, तो पूरी जिंदगी साथ निभाऊंगा मैं। और मैं एक बढ़िया डॉक्टर ते बातचीत चल रही है मेरी, और उसते मेरी बात भी होगी है। आज शाम वाली ट्रेन ते लिकड़ांगे मैं, इसका इलाज करवाऊंगा और या ठीक भी हो जाओगी। देख ले तेरी औलाद। के बात है? अरे माँ बाप की मानना कोनी। सुणे, थोड़े भी पैसे भी लगेंगे कोरे कोरे। कित तै आवेंगे भाई मैं? तो कोई बात कोना माँ, बाबू के बोल मेरे याद सैं। इबे कह के लिकड़या था बाबू मेरे ती, न्यू बोल्या भाई, एक कन्नी कोना दूं, चाहे सांझ तै पहला मर जाओ या। बाबू, एक अठन्नी कोना मांगू, चाहे मेरा तो धड़ बिक जाइयो, मन्ने कोई दिक्कत कोना है। ये सब कहण की बात सै, उड़ै जाए पाछे देख लिए, तू फोन करेगा बार बार में, बाबू भेज दे पीसे। कोनी करूँ बाबू। हॉस्पिटल में जा रहे ना बेटा, न्यू कहा करे, बेटा, खाकी वर्दी आळ्यां तै अर धोळे कोट आळ्यां तै, इन तै बच जाओ, टोटा खड़्या भी ना रहवै। मौसी, न्यू कहा करें, कद इंसान के हालात बदल जा, बेरा नहीं होंदा, कद समय का फेर बदल जा, यो समय किसे के बस में नहीं होंदा। ठीक कहो जी आप। और जो समझदार होंगे ना, वो इस बात ने समझ पाओगे। जिसने हमेशा एक तेरा मेरी राखी है ना, वो कदे रिश्ता निभा कोन पावे। कोई बात कोन्या है, तेरी गेल्या मैं हूं ना। ठीक सै प्रदीप, जै आज तन्ने इसी बात कही है ना, तो मैं भी नचीत सी होगी। अर ध्यान राखिए चंपा का, सुथरा ढाळ इसका इलाज कराइए। मैं चालूं हूँ, डांगर घेर में ही बंधे पाऊंगे। चाह पानी तो पी लेंदे। ना छोरी। आपे मन हल्का हो गया। वाह, बात सै, परा ही परा फटड़गी। ते तो न्यू ही 9 महीने पेट में घिस्या। देख ले। बेकाम का गू मूत करया, गाभरू करया, पाळ्या पोस्या, पढ़ाया। ठीक है जी, हैं? ध्यान तो रहिए, हैं? जुकर कहवे ना, वाह बात मानिए। चल, बैग पैक कर ले, 4-5 दिन लागेंगे अपन उड़े।